हमें बिना कंडीशन में जाइत कर शर्तों में मिले के सबके अनुरोध करा थी। वही मकसद से स्टीफन और दिव्यन मान के कहे खोजिला रौर मान जहाँ भी है, जैसान भी है, रौर मान आवा और हमारा मंच के एकटा में बनाबई और हमार जाइत के जितना ही परमानेंट सोल्यूशन के आज तक नहीं पाही। आज सब पॉलिटिकल पार्टी मान ठकते जाहन से मान के एक भाल शिक्षा दिकुन हमार पॉलिटिकल इशू मान के पूरा करे पारबई। हे मोर आदिवासी जात, हे मोर आदिवासी। जोहार आदिवासी भाई मान के आज विशेष अनुरोध करल जात है। जेहेतु आसाम में आज राजनीतिक भावे से हमार आदिवासी मान के हिया उत्थान करल नहीं जाते, उल्टा आसाम के आदिवासी उरांग, मुंडा, संताल, खाड़िया, उड़िया, सारा, गौड़, भूमिज, प्रजा मान के हिया डिप्राइव कर कोन जेटा हमार फंडामेंटल राइट से हटाव कर देन। सेहला एबार आशा होदोखम आदिवासी छात्र हंता बाध्य ही कोन आइज हमें कोनो पार्टी के बिना आसरा कर कोन आदिवासी पार्टी से आदिवासी राइट ही कोन कि इलेक्शन में हमें खड़ा होकलाई आदिवासी हुई आशा के द्वारा से कैंडिडेट देवल जाए। साथे साथ ये आशा के कैंडिडेट मान के आसाम के सब आदिवासी मान के अनुरोध करल जाते, गौड़ बिनती करल जाते। उतना दिन तो ढेर कोई के वोट दिला, इबार हमार आदिवासी आशा के कैंडिडेट मान के वोट देख लाई हमें अनुरोध करा थी, ताकि ये वोट के जरिए से हमार सरकार गठन हुई और सरकार जखन गठन हुई तब हमार आदिवासी मान के जितना ही घाटी मान जिया है वो मन के पूरा करे के पार हुई। सांविधानिक रूप से हमार माटी बाड़ी बागान के हाजिरा और हमार पॉलिटिकल राइट्स के सिखाने में हमें बचाए पार हुई, नहीं तो जितना भी हमें हल्ला करबो हमने के देखने वाला, हमने के लेकिन हल्ला करने वाला क्यों ना खाए। साथ ही साथ जोनटा नाকি आसाम में একটা हल्ला चलाते जे आशा दुई भाग है, दुई भाग है, आशा दुई भाग ना के एकटा है। कई जन मन व्यक्ति मन इदगे दिगे होहन से मन के मिलाक लगिन हमें welcome करा थी और ई मिला मिली उती होनकाले होय कर व्यवस्था रहे तो हमार बासे से सुमन के welcome जाना थी और उमन के सब दिन स्वागत है। लेकिन एकटा आज कितना हमें स्वागत करते रहे, कितना मिला मिल कर बात करबे तो जितना भाई मान हन जेमन बिछड़ जाहन उमन के हमें स्पेशली स्टीफन और देवेन के हमें अनुरोध करे खोजा थी जैत के स्वार्थ में, not Pradeep के स्वार्थ में, not Joseph के स्वार्थ में। आज जस्टिन लाकड़ा के जेटा सपना रहे और आदिवासी जैत जैसन बिछड़ जाहन उमन के एकोटा में राख कुन जैत के बचाए के स्वार्थ में, जैत के एक हित के खातिर में आज देवेन और स्टीफन के हमें अनुरोध करा थी हमार जोनटा दुई भाग नियर देखाते से कि हमें एकेटा मंच में आइन कुन हमार जैत के इकर से बियार स्ट्रॉन्ग कर कुन एक बढ़िया से पॉलिटिकल मंच आदिवासी सोसाइटी के एक नेशन लेवल में हमें रिकॉग्नाइज देख कर बुई से खातिर में उमन के एकता में एकला अनुरोध करा थी। सेहलाई आज हमने भी तैयार रही जितना भी हमारे बीच में जितना मिसअंडरस्टैंडिंग है से माफा माफी कर कुन हमारा सा के एकता कर कुन अगुवाई चेकलाई हमें तैयार रही और हम यहाँ कोनो कंडीशन नहीं रखा थी। हमें बिना कंडीशन में जैत कर शर्तों में मिले के सबके अनुरोध करा थी। वही मकसद से स्टीफन और दिव्यन मान के कहे खोजिला रौर मान जहाँ भी है, जैसान भी है, रौर मान आवा और हमारा मंच के एकटा में बनाबई और हमार जैत के जितना ही परमानेंट सोल्यूशन के आज तक नहीं पाही। आज सब पॉलिटिकल पार्टी मान ठकते जाहन से मान के एक भाल शिक्षा दिकुन हमार पॉलिटिकल इशू मान के पूरा करे पारबई। वही मकसद से रौर मान के अनुरोध करा थी जे विशेष कर कोन इस 27 तारीख के आगे आगे रौर मान के हमें अनुरोध करा थी आवार एक मंच में और हमें जितना ही आशा है कि একটা आशा बनाई कोन देखाबई उठाए सबसे डांगर एग्जाम्पल हो डांगर हमें जैत कर काम हुई। साथे साथ हमें सेखान तक ले हमार कोनो महासभा करे लाई हमें अनुरोध करे नहीं कहा थी और हमें एकटा महासभा करबई और महासभा में गोटा आसाम के आदिवासी, भारत के आदिवासी के देखाई चाहे कि हमें एक ही की और एकटा में रहबई और आदिवासी के एक रास्ता में देखाई कोन हमें जैत के जेटा फलाफल के आने के लाई कोशिश करा थी और उटा के हमें पूरा करबई बिल्कुल अनुरोध रहलक। धन्यवाद, जय आदिवासी। तो और सबको के जोहार। आज हमने के एक विशेष सभा रहे और आगंतुक निर्वाचन 2021 के लेके आज हमने बहुत खिनी गोटा आसाम के आदिवासी सबके सामाजिक और राजनीतिक तौर से आज विस्तार भावे आज आलोचना कराल गेले। आदिवासी सब जितने भाई और बहन और जे सब विशेष भावे हमने के चा बागान में हमने काम करा थी उ सब के मैं एटा बोले खोजन जे हमने के 5 बछर के जखन बीजेपी सरकार रहे, मैं बोले खोजन जे निर्वाचन के आगे हमने के 3000 संगे 3000 अकाउंट में ढुकाई देवा और 2-1 टका और बढ़ाई देवा। सेकर से बीजेपी सरकार के जे हमने के वोट बैंक के हिसाब से हमने के राजनीति भावे वोट लगे कर आधा के एक षड्यंत्र एक चलाया है। सेकर से आदिवासी राज सबको के मैं सतर्क हो। केर लगिन मैं आह्वान जनात हूँ नुआ बारला जुटिया संपादक सदौ असम आदिवासी छात्र सन्था आशा केर होई के जे सरकार के जे लॉलीपॉप निर्वाचन के आगे देख हो जाते, उकर में तो नहीं भूल नहीं जावा। और मैं सब कोई के अपील करा था, विशेष भावे जे हमने के जायत से जे हमने के कैंडिडेट सपोर्ट करल जाए, ओके और सब सपोर्ट करबा, निजे के विवेक वोट प्रदान करबा और कोनो धरन के टाका पैसा के प्रलोभन से तोने बच के रहा और निजे के विवेक वोट के प्रदान करा। यह बोल के मोर सब हमने के जितने भी आसाम के आदिवासी राज, सबको के मैं आह्वान जनाता। जोहार और जय आदिवासी।